नमस्कार. आज गुरुपौर्णिमा त्यानिमित्तानं हा 4 पंक्ती बरेल्याची ते सांगता. जीवनांतु प्रथम गुरु आई, जीवनांतु प्रथम गुरु आई, द्वितीय गुरु बाप्पा आणि ताई, द्वितीय गुरु बाप्पा आणि ताई. मागीर शाळेंतू शिक्षक जाल्ले गुरु, दिल्ले ज्ञान, देखून आत्ता दिवसांतू मेळता सन्मान. दीस मास वर्ष जाली, दीस मास वर्ष जाली, प्रत्येक जण कसनेपुणे शिकून गेली, प्रत्येक जण कसनेपुणे शिकून गेली. त्या सर्वांक मेगेले हृदयातल्यान प्रणाम. निर्णयाक उपयोग पडले तांकेल मार्गदर्शन. आजकाल नवीन एक जन्म आयला गुरु, आजकाल नवीन एक जन्म आयला गुरु. कसने गुंतना जाल्यार करताच्या मी गुगलान सच्चा सुरू. कसने गुंतना जाल्यार करता आमी गुगलान सच्चा सुरू. देखून ताका सुद्दां सतशहा नमन. अशी वाढ हो आमगेले विचार आणि ज्ञान. धन्यवाद. सगळ्यांक नमस्कार. तुमकां आमगेल चॅनल लायक जाल्यार आनी सबस्क्रायब करका म्हण जाल्यार गुगलांतू आमगेल चॅनल यूट्यूब म्हण टायप करात, नातल्यार यूट्यूबांतू आमगेल चॅनल म्हण टायप केल्यार अशी स्क्रीन दिसता. तांतू सबस्क्रायब बटन प्रेस करका आनी बेल आयकन प्रेस केल्यार आमी कसले नवे व्हिडिओ अपलोड करतना आनी पब्लिश जातना तुमकां अलर्ट येता. तुमगेल कला तुम्ही आमगेल चॅनलांत प्रस्तुत करका म्हण जाल्यार तुमगेल व्हिडिओज konkanivideos@gmail.com पेटयाय. धन्यवाद.